ए पूजा रा फळ पाण भोली मारी आत्मा ए, हरि ने पूजा रा फळ पाण। ए पूजा रा फळ पाण हरि ने, पूजा रा फळ पाण, पूजा रा फळ पाण हरि ने, पूजा रा फळ पाण। भोली मारी आत्मा ए, हरि ने पूजा रा फळ पाण। भोली बेड़ली ए, हरि ने पूजा रा फळ पाण। बहुत अच्छे। बोलिए संतोष गिरी जी महाराज की। अरे एक बार दोनों हाथ ऊपर उठा करके मीठी मीठी ताली बजा दो भगवान के भजन के ऊपर। ए कोई चाले हस्ती घोड़े, कोई ऊंटे असवार। ए कोई चाले हस्ती घोड़े, कोई ऊंटे असवार, राम जी कोई ऊंटे असवार। कोई चाले पगले पाड़ो, कोई चाले पगले पाड़ो, किणरी माथे भार। भोली मारी आत्मा ए, ईश्वर पूजा रा फळ पाण। आजी बेड़ली ए, हरि ने पूजा रा फळ पाण। बोले आकड़ेश्वर महादेव की। ए कोई जीमे, ए कोई जीमे लाडू पेड़ा, कोई चावल भात। ए कोई जीमे लाडू पेड़ा, कोई चावल भात, राम जी कोई चावल भात। ए कोई जीमे सूखा टुकड़ा, कोई जीमे सूखा टुकड़ा, भूखा ही काटे रात। भोली मारी आत्मा ए, हरि ने पूजा रा फळ पाण। भोली आत्मा ए, हरि ने पूजा रा फळ पाण। ए किणरी कहीजे, ए किणरी कहीजे पांच पुत्र, किणरी कहीजे एक। किणरी कहीजे पांच पुत्र, किणरे कहीजे एक। ए कोई जग में बांझियो रे, कोई जग में बांझियो जारी हरि राखेला टेक। भोली मारी आत्मा ए, ईश्वर पूजा रा फळ पाण। भोली आत्मा ओ, ईश्वर पूजा रा फळ पाण। ए कोई पोढ़े हिंगलू ढोलिए, कोई बिछाणे खाट। कोई पोढ़े हिंगलू ढोलिए, कोई बिछाणे खाट, वो कोई रे बिछाणे खाट। कोई पोढ़े पातरे जी, कोई पोढ़े पातरे, कोई फिरतो काटे रात। भोली आत्मा। भोली म्हारी आत्मा ए, हरि ने पूजा रा फल भाळ। अरे भजो निरंजन नाथ ने जो आत्म रो आधार। ए भजो निरंजन नाथ ने जो आत्म को आधार। ए अणदो सोनी बोलियो रे, अणदो सोनी बोलियो भाई, भवजल उतरो पार। भोली म्हारी आत्मा ए, हरि ने पूजा रा फल भाळ, पाछी भेली ए, पूजा रा फल भाळ। भजो निरंजन नाथ ने जी आत्म रो आधार। अणदो जी सोनी बोलिया, अणदो जी सोनी बोलिया भाई, भवजल उतरो पार। भोली आत्मा ए, हरि ने पूजा रा फल भाळ, ए पूजा रा फल भाळ, हरि ने पूजा रा फल भाळ। ए पूजा रा फल भाळ, पूजा रा फल भाळ, भोली म्हारी आत्मा ए, हरि ने पूजा रा फल भाळ, ए हरि ने पूजा रा फल भाळ, ए हरि ने पूजा रा फल भाळ, ए हरि ने पूजा रा फल भाळ, ओ हरि ने पूजा रा फल भाळ जी रा। बोले भक्त और भगवान की। अब एक बात बता रहा हूं मैं आपको, विक्रम संवत 1807 में माली कुल में एक संत हुए जिनका नाम हुआ लिखमीदास जी महाराज। गांव चैनार, बगड़ी बस्ती, जिला नागौर। राजू राम जी रे घरे माता नथी देवी रे कोख सूं जन्म हुओ माली समाज में विक्रम संवत 1807 में। वणे एक भजन लिखियो कि पहलो निवण है माता, पहलो निवण है, पहलो निवण है, पहलो निवण है। थोड़ा जोर तो बोलो, हैंग अवतार लेन आयोड़ा कोई? हैं? पहलो निवण है माता पिता ने। बिल्कुल सत्य बात कही उन्होंने। जो अवतारी पुरुष होते हैं उनके भी माता पिता होते हैं। देखो, जीवन में भजन बहुत बड़ी चीज है, लेकिन भजन से भी बड़ा है माँ बाप की सेवा का लाभ। किसकी सेवा का? देखो, निवण करना, जिन्होंने हमें ये जन्म दिया है, जन्म देके इस धरती पे भेजा है। आपने मारवाड़ी में बता दूं मैं, अपने जन्म देन इण धरती रे माथे भेजिया है अपने माँ और बाप। जीवन में सोचिएगा कभी बैठकर, होचणो कभी बैठे कि अपे अपणो माँ बाप रो अगर दिल दुखावांला नी, तो आवती पीढ़ी अपणो भी दिल दुखावेला। इण बात रो ध्यान राखजो कभी जिंदगी में। भजन बड़ी बात है। एक कवि ने लिखा है कि अगर जिणे आदमी ने माँ बाप री सेवा नी करी, एक श्रवण कुमार नाम सुणियोड़ो वेला, किने किने सुणियोड़ो श्रवण कुमार रो नाम? अब नीचा कर दो हाथ जी, धन्यवाद। बहुत बहुत बड़ी बात है कि आपने श्रवण कुमार का नाम सुना। तो बापजी श्रवण कुमार कोई माला नी फेरी, कोई भगवान रो भजन नी करियो, कोई हरि कथा नी सुणी, कठी मंदिर में नी गयो। श्रवण कुमार काई करियो? माँ बाप री सेवा करी, माँ बाप री कावड़ कंधा रे माथे बिठाई और चार धाम री यात्रा कराई। अपणे चार धाम री यात्रा तो अपणी शक्ति वे तो करावणी कंधा माथे बैठन, लेकिन जिंदगी में एक अपणो धारण करनो चाहिए एक वचन के अपे दिन में अगर आपां अठी रेवां तो विदेश कठी बारे देसावरा जाओ तो मैं नी कह सकूं, देसावरा जाओ तो माँ बाप रो फोटो मोबाइल माथे राखणो। आजकल के तो कलाकारों रो फोटो मोबाइल माथे राखे, के हीरो हीरोइनियों रो फोटो मोबाइल माथे राखे, बड़ी शर्म की बात है, डूब के मरना चाहिए। म्हारे कने काई है जको थे म्हारो फोटो मोबाइल माथे राखो? कीं नी म्हारे कने, मैं भजन गाऊं, गळो हाले जेड़ो थे म्हारो साथ दोला। म्हारो फोटो मत राखो, मेन स्क्रीन माथे माँ और बाप रो फोटो वेणो चाहिए। तो वो भोलेनाथ, जो भवलेनाथ, जो भव का भक्षण करता है, उसका नाम है भवलेनाथ। नाथ। ओ बाबो आपरे भेळो रेला। अगर माँ बाप री सेवा करोला, दिन में एक बार माँ बाप ने याद करोला, तो ओ भोलेनाथ भी थोरे। आज अठे इण वाघोड़ा दरबार भोलेनाथ के दे, क्योंकि माया सब महादेव की है। महादेव से बड़ा कोई देव नहीं है। और जो महादेव के भगत है, जो महादेव के भगत है, संतोष गिरी जी महाराज है, श्याम गिरी जी महाराज, पीर शांतिनाथ जी महाराज, ये भगमा धारियोड़ा सब महादेव रा पुजारी है। और अणोरे में महादेव जी ने देखो और साक्षात गुरुदेव भी ये कहते हैं कि जिंदगी में माँ बाप री सेवा सबूं बड़ो धर्म है। आज अठे आपणे एक वचन लेने जाणो है कि आज तक आप नमस्कार करिया है या नहीं करिया, वो आपरी इच्छा है, मैंने नहीं के क्या है, लेकिन आज अठूं एक वचन लेने जाणो है कि एक तो जिंदगी में कदी माँ बाप रो आपे दिल नहीं दुखाऊंला। ओ मन में धारण जाणो। कोई है भजन, भजन है कोई? क्या है भजन? भजन अगर भजन में आया ने घर जान माँ बाप लड़ाई कीधी तो वो भजन कीधोड़ो कोई काम रो नहीं है। घरे तो माँ बाप ने गाळे बोला, नटे कहते थोड़ी तो भैरूजी लटियाला गाओ जी भाई, तो भैरूजी भेळा नहीं हाले हो। ए भैरूजी एक मिनट ही आपरी नहीं सुणेला। मैं सत्य बात कहूं, क्योंकि सांच को कभी आंच नहीं। एक कवि ने तो इतना बात कह दी, छूटा नेम धर्म सब डूबा और छाऊं दिस कलजुग छाया। अरे संतों पोरा पाप रा। पहलो धर्म हिंदू रो डूबो, पहलो धर्म हिंदू रो डूबो, जिणे गौ माता कटवाया। जो गाय ने आपरी माता कहे जको हाथ खड़ा करो एक बार, गाय ने माँ कहवे जको हाथ खड़ा करो एक बार, खड़ा करो, ठीक है, अब नीचा कर दो। मैं रोप नहीं बोलियो, थोड़ी बामण हूं जको बैठो। थे शंकर रा, मूं ब्रह्मा रा, आपे दोनों भाई, थोने जोन में ले गया कोनी जण रीस घणेरी आई। अब गाय ने आपे माँ कहो, जणो बळद अपणो काई वो? हैं? पप्पा। गाय माँ है जणो बळद जी पापा हुआ। हमें भगवान शिव जी तो फिरे बळदिया माथे, नंदी माथे, अने गाय तो गौशाला में पापा रोडा माथे फिर रिया है। बड़ी शर्म की बात है, डूब के मरना चाहिए। भगवान शिव का जो असवारी है, भगवान शिव का असवारी नंदी। अरे इण बिना तो भगवान शिव जी री जाणो कठी हाथ री बात। ए भाई, गायों तो दूध दे जणो थे सेवा करो, अने ए नोंदिया तो हींगड़ा दे, थे काणवा सेवा करो। लेकिन जिण दिन ओ बाबो रूठ गयो ने उण दिन पछे त्राईमाम, त्राईमाम। आपने निवेदन करूं, मैं हाथ जोड़ने बीनती करूं।